विलालो अधिपुरुषः शजातो अन्तरिक्षते पश्चात् गोमतो ब्रह यत्पुरोषेण हविषः देवाजज्ञकन्मता वसन्तो अस्य हर्षराजा ग्रीष्मयुग्मशरद्गविः वां कर्पूरगमन करुणावतार संसारसार भुजगेन्द्रहार सदा वसन्त हृदयारविन्दे भवं भवाने सहितं नमामि श्री गुरु विश्वाराध्याय नमः गंगाधर शिवाचार्य महास्वामिने नमो नमः कर्पूरदीपं दर्शयामि यस्य वो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः संकोचं सर्वदा जय मङ्गलं जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव सद्गुरु पंडित विश्वाराध्य महाराज की गुरुदेव गंगाधर शिवाचार्य महाराज की जगदम्बा भवानी माता की सकल साधु संत महाराज की जय मंगलम जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव देर हमें जन्मरो जन्महं नमस्तकारे सर्वाणि रूपाणि विजुक्त धीराः नामानि जन्मानुभवन् यनोस्ते दाताः पुरस्तादमुदाजः शक्तिर्विद्वां तथृतमेव विद्वानां हृदयः गोत्रान्यवन्तः हयनमय विद्यते यज्ञेन यज्ञमेजं देवाः सायर्णाय हृदमान्यः सन्देहः महिमाः तदवेत्र भूमे साध्यासं देवाः अर्घसम्मोदः हृदयदाश्य ईश्वरनाय सर्वप्रदाय तत्कृष्ण विरतोप्रेते तत्परोदश विश्वाराजनम्रे वेदा आयनमोषन्मानं आयुधरमन्तप्रभाय सर्वाणि रूपाणि विष्णुदेवाः नामानि रूपा अधिगतनाभिधाताः पुरुषार्थाः शक्तिर्विद्वा
ठीक है चल